अंजनी बाबू लोकगीत और चटनी में बड़ा अंतर बा। चटनी हम गाई तो कुछ में फुहर शब्द भी जोड़ा जाए और लोकगीत गाई जो न में हमारे भैया फरमाइश पे लेनी गिरलिया बैरन पिया को लिए जाए रे लिया बैरन। इसे हम लोकगीत कहेंगे जिसमें कोई भी एक भी गंदा शब्द नहीं हो, जिसे गोलू राजा भी पसंद करते हो। सही बात। उसी में एक औरत से कहतरी सुहाग रात के समय बा तनिक आचार होला तनिक करे के साफ बनाई बड़ी साउंड के हम नाम सुन ले बनी बाकी कचकचा एकरा के हेलो एगो देखी गीत हम बहुत सुनाई टुनटुन भैया हमार गीतकार बनी अभिनेता बनी उनकर भी हम परिचय दे बाकी दो गीत सुना दे पहले श्रोता के ठीक बा जाए जितना जल्दी हो माइनर दे दे माइनर जिस दिल में जिसके दिल में एक हस्बैंड का भावना हो वही ये बात को समझ सकती है या समझ सकता है। एक जानी के नया नया गावना भइल बा सुहाग रात के समय बा पति और पत्नी सेज पर बैठल बड़ा बलबुआ चाहत कि हम अपना पत्नी के परेशान करें बाकी पत्नी को हतरी मनोज भैया हाँ जी ए सैया पैया पड़ी और झुकाई भोर भरी शुक्रवा उगल अब छोड़ दी हमरो सुहाग रात के समय बा बढ़ले बा नायक नायिका सेज पर बैठल बड़ा हाँ जी पति के मन बा कि जाड़ा के महीना बा तन मन एगो दुगो हम काम कली महेश बाबा बाकी पत्नी को हतर के राजा जी ए जी कुछ दिन अपना मन के मना ली। सही बात। कम से कम सरस्वती पूजा आजो हम मन के मना ले तो कल विसर्जन कर ले बाकी मन के मना ली काहे साउंड कटता तो मन के पोल्हाई जाई रात फेरू आई हो आज हम मन के मना ली। हाँ ये टुनटुन भैया 56 करोड़ के जवानी रो सुनत नहीं 56 करोड़ के जवानी 61 करोड़ के जवानी गोलू राजा खाती आई बा आज भो सरस्वती पूजा के बोर खा ली कल से रोजा गाजरों खाई तो हम कुछ कि मन के पोल्हाई जाई रात फेर बुहाई छोड़ दी ना हो पहले छोड़ दी ना हो पहले मन के पोल्हाई जाई रात फेर बुहाई मन के पोल्हाई
ई रात आजे खातिर थोड़े बा अरे मंगनी ना तो छोड़ती ना हो गई धुन हमनी के आरा मिलौला मर जाओ ले अइलो कवनायो बही छोट बा खेलना राजा लइका ले अइलो कवनायो बही छोट बा खेलना राजा लइका सोचो बिछा के कुछ दिन बिछा राजा लइका औरत तनी मुर्गी हो जाएगा कम होई चाहे ना होई गायक और गायिका के लंबा लिस्ट बा बढ़ले बा होने चलो हमार घर भाई प्योर भोजपुर जिला हइले है जहाँ प्योर भोजपुरी बोला जाला सही बा और जो हमारा भोजपुर जिला में ए नथुनी भैया साउंड कचकचाता लगल में से गोपाल भैया मेहरारू ए राधा एक कोमल शूटिंग तो बहुत कइले बाड़ू वीडियो बनौले बाड़ू बाकी भोजपुरी के ओरिजिनल वीडियो जान तरीका है ये मंच सही बा तो तनी हम मंच पर वीडियो बना लगल में सांस आई है गंगा जी नहा तू तो निकल गई अब खोजलो पता मिलब तो भोजपुरी गीत में भोजपुरी नृत्य में मुरुकी सही बात कपार में चुरुकी पुरान घर में भुरुकी अब प्याज कोड़े खातिर खुरुपी बहुत जरूरी है चुरकी खड़ा हो गई बा लगल में सांस आई है गंगा जी नहा देखी है केवाड़ी बंद जदी तू भुला के सब जानी जाई जानी जाई इज्जत पास पर तनाई जी जिया अगर सभे जान जाई कि हम गलती बानी सही बात तो हमारी इज्जत बास पर टंगा जाई हइले ओकरा बाद ही वो कहानी होई जेकरा से बड़ बुजुर्ग से हम नजर मिलावे में दिक्कत हो जाई तो पुलुई के बात पर
बड़ी खतरनाक धुन उ कौन एकरा से निमन धुन होइए ना ढोल सही सुसता देवरा सुसता देवरा सुसता देवरा कोमल अगर तू अपने आप के ओरिजिनल लड़की मानत हो खबू संस्कार से जुड़ल हो खबू तो हमारा बात के तू समर्थन करब लगले में भाभी राउर पिटी है केवाड़ी लगले में भाभी राउर पिटी है केवाड़ी लगले में भाभी राउर पिटी है केवाड़ी सही बात है काहे खाती 4 बज गइल भोर हो गइल सही बात आज जब भाभी हमार केवाड़ी पिटी है हां जी तब हम का करब का करो आधा घंटा लागी स्टोरी आई बुई अपन साथी आधा घंटा लागी स्टोरी आई बुई अपन ए कमाल होई जे कारण देर के पूछाई होई जे कारण तब देर के पूछाई तब का हो तो दोषी हो जाई खाना बनाना लड़का के चाचा जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार और लड़का के चाचा जी के फरमाइश में एगो तिलक के गीत गावे के चंदन भैया हम जरूर सुनाएंगे लास्ट में लड़की को हक दिया कल हुए लगई हो कल हुए लगई हो कल हुए लगई हो डबल फाइन तू सब कल हुए लगई हो डबल फाइन तू सकर के से जिया बोलई हो सैया सज के सोर कि कल हुए लगई हो डबल फाइन तू सपर के असिया पयई हो सैया सोच के सवर के मेहरारू कहती है कि वो हम रिक्वेस्ट करतनी कि खोले के पारी बाकी बात आई हो भले खोले के पड़ी सही बात बाकी टाई जरूर पहन के हां जी कि खोले पारी
कि बांधली होता बोले के बांधली होती हो हाँ कोनो बात ना कि बोले के पारी बांधली होता हो एक काम और जरूर करी हो कौन तो हाथे रुमाल मुंह में खोले कटोरी खोले कटोरी खोले कटोरी बाकी माखली होताई हो खोले कटोरी बाकी माखली होताई हाथे रुमाल कि हाथ रुमाल मुंह में अरे पानो ये पिया जोड़ी लड़का के चाचा जी बनी हाँ जी बढ़ले आ तिलक के गीत के फरमाइश कइले बनी